नमामि बुद्धं गुणसागरं तं। नमामि धम्मं सुगतेन देसितं। नमामि संघं मुनिराज सावकं। सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छो सकलो दुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च। साधु, साधु, साधु। वचसा मनसा चैव वन्दामि ते तथागते। शयने आसने ठाने गमने चापि सब्बदा। सदा सुखेन रक्खन्तु बुद्धा सन्तिकरा तुवं। तेहि तो रक्खितो सन्तो मुत्तो सब्बभयेहि च। सब्बरोगा विनिमुत्तो सब्बसन्तापवज्जितो। सब्बवेरमतिक्कन्तो निब्बुतो च तुवं भव। साधु, साधु, साधु। झीसं थुइकेनु। थुकथं बुधबारपतिं झीपिं थन छाय् जम्मा जुयाच्वना? छु उद्देश्यं जम्मा जुयागु खः झीपिं? छु कायेत खः? अले थ्व झी बुधबारपतिं थथे च्वनाया झीत छु फाइदा खः धइगु खँ झीसं न्हापां थुइकेमाः। धर्म धकाः धइगु छगू विशुद्धगु लँपु का। अले व लँपुं वना गन थ्यनीगु धाःसा जन्म मरणया चक्रं मुक्त जुयाच्वंगु अवस्था निर्वाणया थासय् थ्यनीगु। व थ्यंका बीगु लँपु हे वास्तवय् सद्धर्म खः। आः थन धर्म मधासे जिं सद्धर्म धया, वया मतलब सत्ययुक्तगु धर्म। सत्यलय् पलाः छिनाः सत्य तथ्य खँयात चाहिँ ज्वंज्वं ज्वंज्वं न्ह्यज्यां वनीगु धर्म। अले व धर्म झीत चाहिँ छु लय् धाःसा कल्याण मित्र खः। दकलय् कल्याण याइगु छुं वस्तु दुसा सद्धर्म हे खः। आः कल्याण धइगु छु लय् धाल धाःसा झीत भिं जुइगु, झीगु जीवनयात सुथां लाकेगु, अले सुथां लाकेगु जक मखु, झी जीवनयात खःगु दिशाय् गन वनेमाःगु खः, व गन्तव्ययात झीसं ध्वदुका कायेगु लागि धर्म मदय्‌कं मगाः। अले चाहिँ व धर्मयात झीसं चाहिँ छु याये, थुइकेगु, न्हापां ला थुइके माल। मथुइकं आचरण जुइ मखु। मथुइकं आचरण यात धाःसा व गति लाइ मखु। अथे जुयाः न्हापां छु याये माल, धर्म धइगु थ्व धकाः सीके माल। अले धर्म छाय् लय् धकाः सीके माल। अले धर्म गथे यानाः यायेगु धकाः सीके माल। थ्व स्वंगू सीके माल। धर्म थ्व धकाः न्हापा मसीकं धर्म छुयात माल लय् उके व खँ थुइ मखु। अले धर्म छुयात माल लय् धकाः जब मथुल धाःसा धर्म गय् यानाः याःसा धर्म जुइ लय् व नं थुइके मखु। अय्‌जुयाः न्हापां न्यने माल। न्यने माःगु चाहिँ प्रथम जुल। वयात परियति धाःगु का, भगवान बुद्धं वयात परियति धकाः धयाबिज्याःगु मखु ला। परियति धइगु छु? भगवान बुद्धं कना बिज्याःगु शिक्षायात झीसं नं न्यना कायेगु। न्यना काये धुंकाः थुइका कायेगु। थुइका काये धुंकाः मनय् स्वचाका तयेगु। मनय् स्वचाका तये धुंकाः वयात गनं मछ्वसे वयात झी जीवनय् छ्यला यंकेगु। व हे का। धर्मया मूल उद्देश्य थ्व का। अथे जुयाः झीसं धर्म धायेबलय् उगुं थुगुं धर्म मखु। आः धर्म धाःसा झीगु मनय्, झीगु न्हापांनिसें न्यना वयागु, स्वया वयागु अनुसारं ला धर्म धाःसा बौद्ध धर्म, हिन्दू धर्म, इसाई धर्म, मुस्लिम धर्म धकाः झीसं यक्व यक्व धर्म चाहिँ नालाच्वनी, मखु ला? तर सद्धर्म धकाः धइगु हिन्दू, बौद्ध, मुस्लिम, इसाई अय् धइगु दइ मखु। व झीसं झीगु चाहिँ मान्यता अनुसारं, झी थःथःगु मत मतान्तरया अनुसारं झीसं नाला कयाच्वनागु जुल व। तर सद्धर्म धकाः धइगु ला फुक्क प्राणीपिनिगु लागि कल्याणया लागि खः। थ्व थ्वइगु, व वइगु, थ्वइगु धर्म तःधं, थ्वइगु धर्म चिधं धकाः धायेपति मखु। जब थ्व तःधं चिधं धाइ, थुगु उगु धकाः धाइ, अबलय् धर्म चाहिँ शुद्ध रूपं धर्म जुइ मखु। शुद्ध रूपं धर्म जुइगु लागि ला धर्मयात धर्म जक हे धायेमाः। उके न्ह्यःने छुं नं शब्द चाहिँ थपय् याये मज्यू। उके न्ह्यःने चाहिँ आः बौद्ध थपय् यात का, बौद्ध धर्म जुल। बौद्धतय्त जक हे खिल दत व स्व। ला हिन्दू धर्म धाःसा व हिन्दूतय्त जक हे जुल। मनूतय्त मजुल, फुक्क मनूतय्त मजुल। इसाई धर्म धाःसा व क्रिश्चियनतय्त जक हे जुल। मेपिन्त मजुल स्व, हला। अले मुस्लिम धर्म धाःसा मुसलमानतय्त जक हे जुल, मेपिन्त मजुल। अकिं भगवान बुद्धं गबलें नं धर्मया न्ह्यःने छुं नं शब्द तया बी मज्याः। धर्म शुद्ध रूपं धर्म जक हे। चाहे मनू धकाः धाल धाःसा, चाहे पूर्वय् च्वंपिं जुइमा, पश्चिमय् च्वंपिं जुइमा, चाहे न्ह्याथाय् च्वंपिं जुइमा, चाहे व चाहिँ न्ह्यागु हे जातिम्ह जुइमा, ब्रम्हू जुइमा, खय् जुइमा, नेवाः जुइमा, मुसलमान जुइमा, न्ह्याम्ह हे जुइमा, थन च्वंपिं, अन च्वंपिं, थज्याःपिं, अज्याःपिं, हाकुम्ह जुइमा, तुयुम्ह जुइमा, न्ह्यागु हे भाय् ल्हाइपिं जुइमा, अंग्रेजी भाय् ल्हाइम्ह जुइमा, फ्रेन्च भाय् ल्हाइम्ह जुइमा, जर्मन भाय् ल्हाइम्ह जुइमा, नेपाली भाय् ल्हाइम्ह जुइमा, हिन्दी भाय् ल्हाइम्ह जुइमा, न्ह्याम्ह हे जुइमा, मनू ला मनू नि। भाय् धकाः धइगु ला व थाय् अनुसारं वनी। अले हानं व तुयु हाकु धइगु नं व चाहिँ जन्म अनुसारं वनी, छ्यंगू अनुसारं वनी। छ्यंगू नाप छुं मतलब मरु, नां नाप छुं मतलब मरु, थाय् नाप छुं मतलब मरु, दिशा नाप छुं मतलब मरु। मनू मनू हे खः। बुद्धया शिक्षा धकाः धइगु छु धाःसा मनूयात मनू यानाबीगु, मनूयात भिंम्ह मनू यानाबीगु का। आः भिंम्ह मनू जुल धायेवं ला भिंम्ह हिन्दू जुइ हे जुल। भिंम्ह मनू जुल धायेवं भिंम्ह बौद्ध जुइ हे जुल। भिंम्ह मनू जुल धायेवं भिंम्ह इसाई जुइ हे जुल। अले भिंम्ह मनू जुल धायेवं भिंम्ह मुसलमान जुइ हे जुल। भिंम्ह यायेगु। झीत थ्व मुसलमान, थ्व चाहिँ इसाई, थ्व बौद्ध, थ्व हिन्दू धइगु मतलब मरु। आः झीत चाहिँ बौद्ध कुलय् चाहिँ च्वनाच्वंपिं चाहिँ बौद्ध धर्म धकाः झीसं धाइ खः का। मला, अथे धाल धायेवं नं छु जुइ धाःसा, ए, खय्‌तय्‌सं छु धाइ, ए, थ्व ला बौद्धतय्‌गु का धकाः धाइ। तर धर्म धइगु चाहिँ धर्म यानाब्यु, धर्मयात न्ह्यःने छुं हे तये मते। छुं हे धर्म शब्द न्ह्यःने छुं तल धाःसा व धर्म चिपु जुल का, शुद्ध मजुल का। हला? अय् जुयाः धर्मयात शुद्ध रूपं चाहिँ तया तयेमाः, शुद्ध रूपं झीसं नाला तयेमाः। अले चाहिँ व अनुसारं चाहिँ झी वने फय्‌केमाः धकाः चाहिँ भगवान बुद्धं नं 45 दँ तक ला अथे थ्व हे किसिमं चाहिँ धयाबिज्यात, झीत शिक्षा बियाबिज्यात। व हे शिक्षायात चाहिँ थन परियत्ति धाःगु का। व शिक्षात झीसं चाहिँ मकाःसा अले गय् यानाः पतिपति वने फइ? न्हापां काये माल, न्हापां निपां न्यने माल। न्यनाः, न्यने न्यनाः नं मगात। न्यंगु चिज चाहिँ तुरुन्त ल्वःमनं वने फु। हला, जब न्हापां चाहिँ न्हाय्‌पनं दुहां वयाः खः, न्हाय्‌पनं चाहिँ पिहां वने फु। व नं छुं अर्थ मन्त, न्यनेया अर्थ मन्त। व न्यंयात चाहिँ मनय् दुने यंकाः तयाः वयात चिन्तन मनन यायेगु। थ्व खः ला मखु ले, थथे थथे धाल। बुद्धं चाहिँ धयाबिज्याःगु थथे, तर जिमिसं यानाच्वनागु थथे, जिमिसं यानागु ठीक खः ला, भगवान बुद्धं धयाबिज्याःगु ठीक खः ले, थःम्हं पहिचान यायेमाः। भगवान बुद्धं धाल धकाः मिखा तिसिनाः चाहिँ झीसं विश्वास यायेमाःगु मदु। छाय्‌धाःसा भगवान बुद्धं नं धयाबिज्यात, जिं धाल धकाः छिमिसं विश्वास याये मते नि। जिं धाःगु खँयात नं छिमिसं शंका या। जिं धाःगु खँयात छिमिसं वातुं वाला स्व, वइत थाना स्व, च्वला स्व, दाया स्व, अले भिंगु खःसा का, मभिंगु खःसा त्वःताछ्व। छं मालिक छ हे खः धकाः भगवान बुद्धं थपाय्‌चः प्रष्ट झीत चाहिँ धयाबिज्याःगु दु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं धाल धकाः नं झीसं छथुं चाहिँ मिखा तिसिनाः विश्वास याये माःगु नं मदु। वइत चाहिँ झीसं थःगु चित्तं चिन्तन मनन यानाः, मखु ला, थ्व खः मखु, गथे खः, छु खः, झीसं नं थःगु नं झी विवेकशील प्राणी जूगुलिं विवेकं नं चाहिँ स्वयेमाः। स्वयाः ठीक खःसा कायेगु, ग्रहण या, ठीक मखुसा त्वःताछ्व। सुयातं नं कर मदु धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। अय्‌जुयाः वसपोल थें जाःम्ह मानवतावादी मेपिं सुं नं मदु। अले वसपोलं धयाबिज्याःगु खँयात व परियत्ति शिक्षा खः। व परियत्ति शिक्षायात झीसं अध्ययन यायेमाः, न्यना कायेमाः। आः थन चाहिँ झी थन सनाइ वयाः न्यनाच्वना का। थ्व नं परियत्ति खः। थ्व नं चाहिँ झीसं थुइका कायेगु, न्हाय्‌पनं चाहिँ दुकायेगु, मिखां खना स्वयेमाःगु जूसा मिखां नं दुकायेगु, दुकयाः चाहिँ दुने तयेगु, दुने तयाः वइत वातुं वाला चाहिँ बिचाः यायेगु, बिचाः यानाः नं खः धकाः धइगु खःसा वइत दुने थाका तयेगु। अले थाका तये धुंकाः व अनुसारं झीसं व्यवहार यायेत कोसिस यायेगु। हला? या, या, 100% यायेगु धकाः झीसं धाये धाःसां नं फइ मखुनि। झीसं कम से कम 50% जूसां चाहिँ झीसं याये माल, मखुसा 25% ला याये माल धकाः चाहिँ जिं उखुन्हु धयागु ला। अथे जुयाः झी सकसियां चाहिँ छु मतिइ बीके माल धाःसा, थुकथं झी फ्यतुनाः छेँय् ज्या त्वःताः नं वयाः न्यने धकाः धइगु मतलब हे भगवान बुद्धया शिक्षायात झीसं कयागु खः का थ्व। बुद्धं शरणं गच्छामि धइगु हे थ्व हे का वास्तवय्। म्हुतुं जक चाहिँ बुद्धं शरणं गच्छामि धकाः भगवान बुद्धया मूर्ति न्ह्यःने तयाः हला, धयां चाहिँ बुद्धं शरणं गच्छामि जुइ मखु। बुद्धया शरणय् वनी धइगु हे भगवान बुद्धं कनाबिज्याःगु शिक्षा खः, व शिक्षाया शरणय् वनीगु खः। भगवान बुद्ध ला आः मदये धुंकल, शरीर रूपं ला मदये धुंकल। भगवान बुद्ध मरु टाइमय्, महापरिनिर्वाण जू टाइमय् नं वसपोलं चाहिँ धयाबिज्याःगु खः। आः जिमिसं सुथ गुरु मानय् यायेगु, जिमि गुरु ला चाहिँ आः मदइन, जिं सुइके, अथे धकाः चाहिँ भ्वाँय् भ्वाँय् ख्वःबलय् आनन्द भन्ते नं ख्वल। ख्वःबलय् चाहिँ भगवान बुद्धं छु धयाबिज्यात धाःसा, जि मरुसां जिं छु कना थकूगु खः, व कना थकूगु धर्म खः। वइत हे चाहिँ जि धकाः सम्झे या। जि दु धकाः चाहिँ सम्झे या। व जब तक व जिं कना थकूगु धर्म चाहिँ दयाच्वनी, अबलय् तक जि दया दइतिनि। छिमिसं मरु धकाः धाये म्वाः। गुरु सुथ मानय् याये धाल का, व धर्मयात गुरु मानय् या धकाः ला वसपोलं बांलाक चाहिँ धयाबिज्याःगु खः, मखु ला? आः झीसं ला छु धाःसा बुद्धया मूर्तियात चाहिँ स्वयाः बुद्ध दु धकाः चाहिँ झीसं सम्झे यानाच्वना, मखु ला? मूर्तियात हे बुद्ध धकाः झीसं मानय् यानाच्वना। तर व मूर्ति खः नि, धात्थें बुद्ध ला छु? भगवान बुद्धं कनाबिज्याःगु ज्ञान खः नि, शिक्षा हो, व हे का बुद्ध। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धयाबिज्यात धाल धाःसा, यो धम्मं पस्सति, स मं पस्सति हं। सुनां धर्मयात खंकी, वं जितः खंकी। जितः चाहिँ खंकेगु लागि छिमि उखें थुखें ब्वाँय् ब्वाँय् जुइ म्वाः। व स्वां स्वां फां फां यानाः व तं गये म्वाः। द्यां लानाच्वने म्वाः धकाः वसपोलं धयाबिज्याःगु। आः झी हे का, मखु ला, झीसं चाहिँ उथें मयासें तं नं गयाच्वन, सिमा नं चाचा हुलाच्वन, लखय् नं पुजा यानाच्वन, पुजापाजा नं झीसं अनेक प्रकारं यानाच्वन। तर पुजा धकाः धइगु हे वास्तवय् धर्मया पुजा हे तःधंगु पुजा खः। धर्मया पुजा यायेगु हे बुद्ध पुजा खः, संघ पुजा खः धकाः। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। आः झीसं धइगु हे खः नि खला। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुच्चयिस्सामि धकाः झीसं त्रिरत्न वन्दनाय् ला धयाच्वना। तर धयागु अर्थ दकलय् थ्व का। त्रिरत्न वन्दना मेगु दक्व स्वयाः नं थ्व चिज झीसं धाये ल्वःमंके मज्यू। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। धर्म व अनुधर्म, भगवान बुद्धं कनाबिज्याःगु शिक्षा खः। वइत धारण यानाः पालन यानाः हे जिं बुद्धयात पुजा याये धाःगु, बुद्धं पूजेमि। वइत धारण पालन यानाः हे जिं धर्मयात पुजा याये। वइत धारण पालन यानाः हे संघयात पुजा याये हं। अले अद्धा इमाय पटिपत्ति, थ्व आचरण यायेगु चाहिँ पाखें जाति, जरा, व्याधि, जन्म, रोग, बुढाबुढी जुइगु, अले सीगुपाखें जि मुक्त जुयावने धाःगु। धायेबलय् बुद्धयात चाहिँ पुजा यायेगु खःसा धर्मयात हे पुजा याये। धर्म बिचय् लाःगु खः न। बुद्ध, धर्म, संघ, व धर्म चाहिँ बुद्धयात नं क्यनी, व धर्म चाहिँ संघयात नं क्यनी। धर्म मदय्‌कं बुद्ध जुइ नं मखु, धर्म मदय्‌कं संघ जुइ नं मखु। बुद्ध चाहिँ बुद्ध जुल, धर्म लुइका बिज्यात। अले व धर्म कनाः व कःनि यानाः संघयात नं दत। अले संघं चाहिँ व धर्म चाहिँ न्यं यानाः व मेपिन्त कने नं दत। थुकथं चाहिँ धर्म थिर यानाच्वनेमाः, बुद्ध शासन चाहिँ थिर जुयाच्वनेमाः। हला? सद्धर्म चाहिँ लिपा थ्यंक दयाच्वनेमाः। चिरं तिट्ठतु सद्धम्मो धकाः धाःगु कारण व का। आः धायेबलय् चाहिँ चिरं तिट्ठतु सद्धम्मो, सद्धर्मयात ल्यनाच्वनेमाः, दयाच्वनेमाः धकाः धायेगु। तर सद्धर्म धइगु छु हे मस्यू, सद्धर्म चाहिँ पालन यायेगु गय् मस्यू, सद्धर्म चाहिँ न्यना काःगु नं मखु, थुइका काःगु नं मखु, ब्वना काःगु नं मखु, अले गनं जुइ? झीसं धायेबलय् बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हालाच्वन का। धर्मया शरणय् वंगु हे मखु, बुद्धया शरणय् वंगु हे मखु, संघया शरणय् वंगु हे मखुसा झीसं म्हुतुं जक हालाच्वंगु जुल, हला? झीसं चाहिँ मथुल व। झीसं थुइकेगु, दकलय् चाहिँ तःधंगु चाहिँ, धर्मया चाहिँ आचरण यायेगु धकाः धइगु हे न्हापां ला थुइके माल, न्यने माल। थुइकेत नं न्यने माल नि। न्यने मन्यंक गनं थुइ, छु थुइ? अथे जुयाः थ्व खँयात चाहिँ थ्व न्हापांया थ्व प्राक्कथनय् जिं चाहिँ थुलि हे धाये। अले थ्व खँयात चाहिँ बांलाक चिन्तन मनन यानाः थ्वयात निकः प्यकः नं न्यनाः छकः थःम्हं नं दुवाला स्वयेगु, थ्व ला चाहिँ खः वा धकाः साधु, साधु, साधु धकाः झी सकसियां चाहिँ धायेमाः। साधु, साधु, साधु।